जेस ताईं मां डांत मीर जे हडन मां न कढंदुसि न तेस ताईं सुख सां वञी घर न सुम्हंदुसि। एहसान हाणे झेड़ो मतो समझ बा। मास्तर खैर गुर अल्लाह झेड़ो टारे त भलो। अया झेड़ो टरंदो मीर जेल में आ, अजुआरो जो भा अस्पताल में आ, रही सजे डांत जी का खबर काने। ये सब सवण झेड़े या थी बा। अया तो चे झेड़ो टरंदो। ऐसा ना अब चारी दा प्यार चाचा परेल दे खबर किथे आ? ही मुल्क किए बारे थई? छा मतलब आ तुझो? परेल छड़ मुखुआ के इहो बुधाए भला तुझी तबियत कीअं आ? अल्लाह जो शुक्र आदा। चाचा सही सही बुधाए इहो पेरो मीर जो हो या कहीं बे जो? मसला ने गाल बुध जे वेहणो डी त मां वेहा न न वेह अखिन ते वेह। पर चाचा असा के त खबर पए त मामलो छाए भला बुधा। इहो मचंदो कने ठरंदो? ॾिस मुख्तार तोखे अचे थो यार फॾे में मज़ो। अरे बाबा असांजा जो लिंग था कंगा हुजनि छॾी न ॻाल्हियुनि खे का ॿी ॻाल्हि कर। चाचा मूं हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी उहा सची अलाए कूड़ी। मास्तर मत करे वे यार चाचे के वेण दी छो अची मतो खादोसी। छो बा तोखे छा थो थे? मां ॼाणा चाचो ॼाणे। चाचा असा खबर ॿुधी तो तोसां चोर विड़िया। इहा ॻाल्हि सच्ची आ या कूड़ी? अल्लाह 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 कर मैं जा फकीर वॾो को फॾे ई माण्हू आहे। फॾे कर सवाइ तोखे मज़ो ई कोन थो अचे। हल मास्तर परियल वीचारो अॻ में ई आहे सूरनि में वरी थो हुनजे फटनि जे मथां लूण बुरकी। कमाल आहे यार का ॻाल्हि पुछण बि ॾोह आहे। मिठल खान मेरे के थाने में विहारण हाथी के लाकअप में विहारण जे बराबर है। हिणी पियो बोली अहिड़ी ॻाल्हि आहे छा? काल खां वठी 15-20 सिफारिशूं अची चुकियूं आहिनि पर मां सिर्फ़ तव्हां जे करे खे विहारी वेठो आहियां। छो हथ कढण जा इरादा अथई छा? मिठल खान कंहिंखे जवाब ॾींदुसि मां। पोइ देर न कर दाऊद साहब चालान करे करींसि सेंटर हवाले। तव्हां तां बि ॿार हल्को थी पवंदो। मां पाण इहो सोचां थो पर घबराए न। मिठल खान पाण मथां कंहिंजो थोरो नाहे रखंदो। असां थोरनि लाहिण मंझा आहियूं। पोइ अॼु जो अॼु ॿिन्ही भाइरनि खे चालान करे मोकिलियां थो। जे इहो कमु अॼु ई कई न त पोइ राति जी मानी तुंहिंजी मूं वटि थी। मिठल खान पोइ बोतल ई छेलो घुराए छॾ। अॼु राति मां तुंहिंजो महिमान आहियां।
हेॾे मोटिया जी जी मासी हाँ इहे ससु हीअ वारा नीरा वेस पाए इरक फिरक खणी घिटीअ में लाती थई 10 चकर ॾिना थई सुबुह लाकू ॿुधाए त सही त मुंहिंजे छोरीअ में अख थई या कमदार जे जोए ते आशिक थियो आ माई बेन तांगुरी खरण का पेरी पंहिंजे घर के संभाल हाँ पंहिंजे घर के तो संभाल ऐं छोरे जा चक्कर तुंहिंजे घर ॾांहनि सॼो ॾींहुं तो लामारा पायो ते अरे हाँ छोरा न न मासी अहिड़ी काई बि ॻाल्हि कान्हे का हाँ छोरा ॿुधी छॾ कन खोले मां चवाई थी वरी जे हिन घिटीअ में नज़र आयो आ त दोडा कढी छॾींदीसां हाणे बंदि करे हिन घिटीअ में हलण चलण हाँ जे न त टंगू भञी टोंडो मंडो करे पिणे जे अॻियां उछलींदीसां पोइ वेही होटल ते खैरात पिन जाए कमकार जोगो न छॾींदीसां मां बि हलो हाणे हलो तरो वरी हेॾे पेर न कजाए छा थो ॾिसे रस्तो नथो अचे कई छा ऐं माई कुछ खुदा खुदा कर के झलींदी है ऐं पंहिंजे घर के संभाल पक्कल बेरा भीतर त लगंदा न हे खैरा जो घर आ माई खैरा जो हे मुझे घर देखो अखे खणी ॾिसे त दोडा कढी रखांस बल्ले वॾी आई आहे वेचारी दोडा कढण वारी न ॾेखारी हे दंद हाँ मूंखे बि तुंहिंजी सॼी ख़बर आ जेका साथ पाका जेन लिस्ट खोली माए त पोइ घणनि खे ई दंद आङरियूं अचे वेंदियूं हा छा लिस्ट त मुंहिंजी खोलींदी ऐं ॼण मूंखे तुंहिंजी ख़बर कान्हे छा बस मूंखे आज चुप कयो वेठी आहियां हाणे थी सॼे पाड़े खे ॿुधायां ॾिस त कीअं थी तोखे मां बदनाम कयां हा वेचारी न हरगिज़ न मीर नंढी गेट मो कंध झुकाए वञे न मीर ज़िद खे छॾ दरी खाज जेसी ताईं वॾो गेट न खुलंदो मीर कॾहिं बि अंदरि न हलंदो बाक़ी मारे अंदरि खणी हलो त ॿी ॻाल्हि आहे
ये का नई ॻाल्हि न आहे। दोस्त बि चई थो ऐं दोस्तीअ जे हक़ अदा करण खां रोकी थो। छा कयां दोस्त, मुंहिंजो उसूल आहे मां पाण त तकलीफ़ बर्दाश्त करे वेंदो आहियां, पर दोस्तनि खे मां तकलीफ़ में न आहियां ॾिसी सघंदो। घणे वक़्त खां वठी तव्हांजो नालो ॿुधंदो पियो अचां। तव्हां सां मिलण जी ॾाढी आस हुई। अॼु मिलिया आहियूं त ख़िदमत जो मौक़ो त ॾियो। दोस्त, तू भी हींअर पिंजरे में बंदि आई ऐं मां भी पिंजरे में बंदि आहियां। ॾाढो कुटियो अथनि यार, पर जॾहिं तूं निकितुसि न, तोखे ख़िदमत जो मौक़ो ज़रूरु ॾिबो। तूं मूंखे सिर्फ़ु इहो ॿुधाए त तुंहिंजो नालो छा आहे, पोइ हिकु राति तो वटि ज़रूरु अचिबो। मीर जेको आहे न, जवाननि जो क़दुरु कंदो आहे। छा जवाननि जो क़दुरु करणु ॼाणींदो आहे। मुंहिंजो नालो मुजीब आहे। ॿाहिरि निकिरण खां पोइ मुंहिंजे तॾे ते न आहे त बख़्श न कंदो साईं। अचबो, ज़रूरु अचबो मुजीब। भाॼाई पाणी त भरिया? हाँ दा खणी थी अचां। पुट काॾे पियो वञी? बाबा वञा थो वॾेरे मूसा खान वारनि ॾे, पुछा करे अचांसि त अदा वारनि जो अलाए छा कई। पर पुट उहे त चालान थी विया। उहा त मूंखे बि ख़बर आहे, पर पोइ बि अदा वारनि जी ज़मानत त कराइणी आहे न। अदा कुछ ख्याल सां घुमंदो कर। असां त अॻे ई दुश्मननि जे हक़ में कंडो थी पिया आहियूं। हा पुट, ॿुधण में आयो आहे त अजू ऐं मजू वारा विढ़ण जे लाइ तयार लॻा था वतन। बाबा तूं दुआ कर, उन्हनि में एतिरो दम ई न आहे जो असांजे साम्हूं अचनि। अदा वरी बि एहतियात करणु लाज़मी आहे। पुट जे वञे थो त पोइ राति जो सवेर मोटिजांइ। हरू भरू देरि करे अचण जी ज़रूरत कोन्हे। मीर खान, ॾाढो ॾुख थियो। मिठल इहो तोसां सुठो नाहे कयो। इहा का नई ॻाल्हि न आहे मूसा खान। पुलिस ऐं असांजी रोंद त असुल खां हलंदी पई अचे। ही त मामूली रॻूं आहिनि। हिन जिस्म खे कुहाड़नि जा घाव बि कुझु नथा करे सघनि। मीर खान, अॼु वकील सां हिकु हिकाणे करे तुंहिंजी ज़मानत कराया। हिकु मां न, पर अदा न बन सां गॾु
एक ॿियो दोस्त भी अथई, उन लाइ भी कोशिश करनी पवंदई। ॿियो दोस्त? हा मूसा खान, मीर कंहिंजे हथ सां पीतल पाणीअ जे वटे जो भी थोरो नाहे विसारे सघंदो। हुन दोस्त मुंहिंजी ॾाढी ख़िदमत कई आहे। ठीक है मीर खान, तुंहिंजा दोस्त असांजा दोस्त, उन्हनि खे अकेलो कोन छॾींदासीं। ॿी ॻाल्हि दादा आचर खे सम्झाए छॾिजांइ त को ध्यानु न करे विझे। जेसि ताईं मां निकिरी न अचां तेसि ताईं सब्र खां कमु वठे, पोइ उहे भॻा कोन था वञनि। चङो मीर खान, मूंखे हाणे इजाज़त। पोइ सभु सणाई। ऐं हा, मिठल खान ॾे न्यापो करे छॾ। हुनखे चओ त जेतिरो बंदोबस्तु करणो अथसि करे छॾे। वरी इहो मौक़ो न मिलंदुसि मौक़ो। चाचा तू वॾो आहीं, तू इन्हनि खे सम्झाए छो नथो त ही बुढ़ा कम छॾे ॾियनि? अमा तूं छा थी सम्झे त मां हिननि खे सम्झाइण में घटिताई कई हूंदी? अलाह को हिननि खे साञा ॾे। बाक़ी मुंहिंजे सम्झ खां ॻरा थी विया आहिनि मुंहिंजी अमड़, मुंहिंजे सम्झ खां ॻरा थी विया आहिनि, ॻरा थी विया आहिनि मुंहिंजे सम्झ खां। वालेकुम सलाम। बेखबर अनवर काॾे निकिरी पियो? हाँ हिते ई आहियां। अचर खानू वारनि ने पियो वञे, तव्हां सां कोन मिलियो छा? अचर खानू वारनि ॾांहुं वञे पियो? अदा तूं छॾ कम खे जल्दी वञ ऐं मटे माण्हू वठी अच। अॼु अदा जो पलांद वठणो आहे ऐं आचर जो अॼु कीअं बि करे टंगू भञणियूं।